ए नाती के बेटा के कहत है जे गेहूं काटे जा में छाका के सीन बा। बाप रे बाप, हई नतिया के बेटा अभी ले सुतल बाटे कि हमार नाम दिल मोहन। किरिन कपार पर हइया गइल आ रात भर मोबाइल टिप टाप करके चलैले बा आ गहुआ काटे जइहन एकर मौसा। नमस्कार, प्रणाम, हर हर महादेव। हम डिम्पल बतकही बिहार चैनल से आज आई बहुत ही सुंदर कॉमेडी कलाकार जे सब के अपना कॉमेडी से हंसावे नी, मनोरंजन करे नी। आज इंटरव्यू कल जाओ, कुछ जानल जाओ कि यहाँ के काहे लाइन में आईनी, का कॉमेडी में करे नी। अपन परिचय दिया और नाम बताएं। हमार नाम दिल मोहन। दिल मोहन मोहन। अच्छा, दू गो नाम बा? हाँ, एगो नाम है शिवचरण प्रसाद। अच्छा, आ दूसर का नाम प्यार से लोग कहेला दिल मोहन। ए महाराज, नाम हो कि पूरा पंचायत का नाम रखल बनी? पूरा लोगे कहेला दिल मोहन। अच्छा, दिल मोहन। दिल मोहन जी, एक बात बताई कि रउआ कॉमेडी वीडियो बनावे नी? हाँ, कॉमेडी वीडियो बनाइले। अच्छा, एकरा पहले रउआ का करत रहनी? हाँ, एकरा पहले फर्नीचर के काम करता रहनी है। अच्छा, 3 जगह कोई उहो रख लेला सन। का रख लल सन? पैसा। अच्छा, पैसा रख लल सन। हम सोचने कि रउआ का रख लल सन। मांगते मांगते हार गनी तो छोड़ देनी। नाच में रहनी तो उहो पैसा रख लेलस। अच्छा, नाचो वाला पैसा रख ललक, फर्नीचरो वाला पैसा रख ललक। ऐसन काहे बा कि सब केहू पैसा रखिए लेला? मांगबे न करे, कोनो बगल में से काहे जम थोड़ी। अच्छा, मैंने मांगे नहीं, लोग देला ना मुँह 2 बार समझेला। अच्छा, यही से कॉमेडी वीडियो बनावे चले नी? यही से कॉमेडी बनावे चले नी। ऐसे बेटर ग्रुप में जाइले तो रोज के पैसा मिल जाला तो लगनिए भर बनाए। अकरा बाद का करे तो यही से कॉमेडी वीडियो बनाइले आ हमरा अच्छा लागेला। मैंने गरीबी से जूझतानी कुछ क के इतना मेहनत करते हुए भी ओकरा बाद भी रउआ मैंने लोग के मनोरंजन करे खातिर कॉमेडी वीडियो बनावनी ना? हाँ, रउआ मैंने दूसरा के वीडियो बना के दिखाएब नु तो हमरो मन में खुशी मिली। रउआ दुख तकलीफ होला तो मैंने दिमाग अलग ना चला वीडियो बनावे में ना। हम इतने जाने नहीं कि शिव गुरु बानी तो हमरा सब कुछ मिल जाई। अच्छा, मतलब भगवान पर विश्वास बा रउआ? जे कौना टाइप के वीडियो बनावे नी रउआ? वीडियो बनाई ले कि अरे बाप रे बाप, अरे बाप रे बाप, किरिन कपार पर आ गई आई अभी ले सुतल बाटे आ फ्री फायर देखत आवे रात में रात में देखत आवे आ चलावत आवे आ ये बार ले सुतल बाटे आ ओकरा बाद उहाँ के गइल बानी कटिया करे भोरे के आ ई तुरंत खटिया। मतलब समाज में इस संदेश देवे के चाहतन कि फ्री फायर खेल के लइका खराब होता रहसन, खराब हो जाता रहसन, फ्री फायर में हैरान रहता रहसन। अब परीक्षा देवे जाता रहसन तब फेले हो जाता रहसन। अच्छा, परीक्षा देवे माने ई सब चीज रउआ दर्शावे के चाहतन समाज में कि ई सब छोड़ देवे के चाहिए, गार्जियन के लइका के पढ़ावे के चाहिए, अच्छा शिक्षा देवे के चाहिए ना? हाँ, अच्छा शिक्षा मिली तो अच्छा बुद्धि हुई। अच्छा, रउआ कितना पढ़ले बनी? हम तो 2-4 क्लास पढ़ नहीं तल बाबूजी मर गए, के पढ़ावे वाला बजे पढ़ाई। अच्छा, इतना मतलब देखी गरीबी स्थिति थोड़ा सा हेमय हो जाए, थोड़ा सा गरीबी इतना स्थिति झेल के खुद ना पढ़नी, लेकिन जागरूक करत नहीं लोग के कि ऐसे भी लोग माने अपना बच्चा के पढ़ाई। हमार हाल बा कि जब मर मर के कमाई ले आ ये कहो पैसा ना पाई ले। वीडियो देखला से मन फ्रेश रहेला लोग के? हाँ, मन फ्रेश रही, बीमारी ना होला ना, बीमारी ना हुई। ई रुआ कैसे पता बाटे कि मैंने बीमारी तो हम मैंने जहाँ तक जानता नहीं कि हार्ट पेशेंट खातिर खुशी जरूरी है, हंसल हमेशा स्माइल रहे चाहिए, तो ई रउआ के बतैले बा? हमारा के बतैले बारे गौरी संवरिया। अच्छा, गौरी संवरिया के हरो? गौरी संवरिया बारे लगही चैनल के मालिक हूँ? चैनल के मालिक हूँ। अच्छा अच्छा, रउआ दिल में रहलन का के कहतन कि लगही पड़न? हाँ, वो कहीं रहेले कि हमारा दिल में रहेले। अच्छा, जितना हम शिव गुरु के माने नहीं उतना उनकरा के माने नहीं। मैंने ये चैनल के अगर सब्सक्राइब नहीं कैले तो लाइक कमेंट करी, सब्सक्राइब करी। ऐसन इंटरव्यू देखे खातिर और भी कलाकार के, सिंगर, कॉमेडी स्टार सब लोग के देखावल जाई।
हमनी के इस चैनल के माध्यम से जमीनी स्तर के कलाकार के आगे बढ़ावे के प्रयास करतनी सन। हम डिम्पल, जय हिंद, जय भारत।